टीवी न्यूज़ सां गॾु मां आहियां फरा अख्तियार। हेडलाइन्स अवां ॾिठियूं, तफ़सीली ख़बरुनि में अवांखे भली कार। नाज़रीन, बुलेटिन जी शुरूआत में अवांखे अहम ख़बर खां आगाही ॾींदा हलूं त नवाबशाह पुलिस डॉक्टर परवीन खे ईसाइण वारे वाक़े खे ड्रामो करार ॾींदे केस सी क्लास करण जी समरी अदालत में जमा कराए छॾी आहे। नवाबशाह पुलिस डॉक्टर परवीन खे हिसाइण वारे वाक़े खे ड्रामो करार ॾिनो आहे। पुलिस तरफ़ां केस सी क्लास करण जी समरी अदालत में जमा कराई वई आहे। पुलिस मौक़िफ़ इख्तियार कयो आहे त डॉक्टर परवीन रिंद मुतमइन कंदड़ शाहिदूं न ॾिनियूं आहिनि। परवीन रिंद जो चवणु आहे त शुरू खां पुलिस जी बदनीयती वाज़ नज़र अचे पई। हुन चयो त पुलिस जवाबदारनि खे बचाइण लाइ सरगर्म आहे। खेसि अदालत मां इंसाफ़ जी उमेद आहे। अहम ख़बर नाज़रीन अवां सां शेयर कयूं पिया। नवाबशाह पुलिस डॉक्टर परवीन खे हीसाइण वारे वाक़े खे ड्रामो करार ॾींदे केस सी क्लास करण जी समरी अदालत में जमा कराए छॾी आहे। अवांखे नाज़रीन आगाह कयूं पिया। नवाबशाह पुलिस डॉक्टर परवीन खे हिसाइण वारे वाक़े खे ड्रामो करार ॾींदे केस सी क्लास करण जी समरी अदालत में जमा कराए छॾी आहे। नवाबशाह पुलिस डॉक्टर परवीन खे हिसाइण वारे वाक़े खे ड्रामो करार ॾिनो आहे। पुलिस तरफ़ां केस सी क्लास करण जी समरी अदालत में जमा कराई वई आहे। पुलिस मौक़िफ़ इख्तियार कयो त डॉक्टर परवीन रिंद मुतमइन कंदड़ शाहिदियूं न ॾिनियूं आहिनि। परवीन रिंद जो चवणु आहे त शुरू खां पुलिस जी बदनीयती वाज़ नज़र अचे पई। हुन चयो त पुलिस जवाबदारनि खे बचाइण लाइ सरगर्म आहे। केस अदालत मां इंसाफ़ जी उमेद आहे। इन हवाले सां तफ़सील राब्तो कयो आहे नवाबशाह में टीवी न्यूज़ जे ब्यूरो चीफ ज़ुल्फ़कार ख़ासि केरी सां। जी ज़ुल्फ़कार, अपडेट कजो इन हवाले सां। पुलिस डॉक्टर परवीन खे हिसाइण वारे वाक़े खे ड्रामो करार ॾिनो आहे। वधीक छा चवणु आहे वञो। मां ॿुधाईंदो आहियां त 9 फरवरी ते पीपल्स मेडिकल यूनिवर्सिटी जेकी डॉक्टराणी परवीन रिंद उन हेरासमेंट जो जेको इल्ज़ाम लॻायो ऐं तशदुद जेको लॻायो इल्ज़ाम उनजी जेको केस वुमेन थाणे ते दाख़िल हुई ऐं जेको आहे सो उन वुमेन थाणे ते आयो आहे। उन जुडिशियल मजिस्ट्रेट जी अदालत में केस जो जेको समरी शीट पेश कई आहे जंहिंमें हुन डॉक्टर परवीन रिंद खे पूरो करार ॾिनो आहे। चयो आहे त हुन शाहिदियूं न ॾिनियूं आहिनि, जंहिंजे करे हीउ केस पूरो थो लॻे। हिनखे सी क्लास में ख़ासि कयो वञे। अदालत अङारे जे ॾींहं ताईं केस जी ॿुधणी रखी आहे। उन सिलसिले में डॉक्टर परवीन रिंद जो चवणु हुयो त मां पहिरें ॾींहं खां चयो त हीअ जेकी पुलिस आहे उहा जवाबदारनि खे बचाइण लाइ सरगर्म आहे। मुंहिंजो एफआईआर बि न पई दाख़िल कई वई। मुंहिंजी जांच में हवाले सां जवाबदारनि खे गिरफ़्तार न पियो कयो वञे। हिन जो चवणु हो त मूंखे अदालतुनि मां इंसाफ़ जी उमेद आहे, छाकाणि त पुलिस ऐं जेकी यूनिवर्सिटी इंतिज़ामिया आहे उहे जवाबदारनि खे बचाइण लाइ सरगर्म आहे। ऐं मूंखे अदालत खे मां अपील कंदुसि त हिन केस जो जेको आहे मूंसां इंसाफ़ फराहम कयो वञे ऐं मां सुप्रीम कोर्ट ताईं पंहिंजो केस विढ़ंदुसि, छाकाणि त हीउ मुंहिंजे इज़त ते हमिलो आहे। हीउ मुंहिंजे माना जेको तशदुद साबित थियो आहे, पर हुनजे बावजूदि पुलिस जवाबदारनि खे बचाइण जे लाइ हीउ केस सी क्लास में कढियो आहे। मूंखे बि ख़बर पई आहे ऐं मां हिनखे केस खे चैलेंज बि कंदुसि ऐं पंहिंजे इंसाफ़ लाइ विढ़ंदुसि। जी ठीकु आहे ज़ुल्फ़कार, तफ़सील ॾियण जे लाइ महिरबानी अवां जी।